दोस्तों, आज आपने बहुत अच्छी ज्ञान री बात सुणावां। तो आज री बात रो मेन टॉपिक कह दो, टाइटल कह दो, ओ है कि अगर जिण भाग्य रे मायने सुख नी लिखियोड़ो होवे और जिण भाग्य में लक्ष्मी नी लिखियोड़ी होवे, बीने वो दुख अन तोटो इज लिखियोड़ो होवे, तो अगर देशपति राजा कह देवे कि इण भाग्य में गरीबी है, मैं इने अमीर बणाऊं, तो भी दोस्तों अमीर नी बणा सके। कारण, करम नहीं रे केसिया जान भलाई जाय, करमां में लिखियो तेल खीचड़ और घी कठाऊं खाय। तो भगवान विधाता जो लेख लिख दिया है दोस्तों, बिल्कुल आ राइट बात है। जो भगवान लेख लिखिया बिणे आधार माथे ही बिने सुख दुख रिजक सब मिलिया करे। आदमी कहे करम ठोठ वे, वो कितनी मेहनत कर ले नी, तो ही भाग वारो नी दिया करे। इण टॉपिक माथे आपने बहुत अच्छी ज्ञान री बात सुणाऊं। रावजी ज्ञान गंगा स्टूडियो यूट्यूब चैनल माथे म्हारा सभी प्रेमी मित्रों रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी प्रेमी सज्जनों ने मेलाणा हूँ गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा, जय माता जी री, नून प्रणाम, जय महादेव री सा। और दोस्तों, आज री इण बात रो हैंकारो दे रिया है चौधरी साहब श्रीमान टीकम राम जी पचार गांव मोखाप और चौधरी साहब श्रीमान खेराज राम जी गांव मोखाप। तो टीकम राम जी, कवियां लोकां री कल्पना है। और कवि लोग कह्यो है, संत महात्मा विद्वानां रे बतायोड़ी ये बातां है के चार ही युग रे मायने खेराज धणी टीकू राम जी के बेटी तो आप करमी हुया करे। और जो भी जैसे आदमी है तो पड़ती बूंद किया पसारा, तोटा नफा सब वही लिखाणा। जिण दिन मनुष्य शरीर री उत्पत्ति शुरुआत हुवे है, उण दिन इज खेराज राम जी वे विधाता वो लेख लिखे है के इने अब ओ इत्ता बरस तो जीवेला, एड़ो इने रूप मिलेला और इत्तो सुख मिलेला और इत्तो दुख मिलेला। हाँ सा, कर्म गति बलवान, जगत में क्या से क्या हो जाता है। निर्धन होता धनवान और धनवंती निर्धन हो जाता है। देखो, एक समय एड़ो आवे तो बिल्कुल एक रोड रे कने टपरी बणायोड़ो बैठो है। अर भगवान री कृपा होगी तो हकीकत रे मायने वो भिखारी है जको राजा बण जावे। और एक एड़ो वे आदमी अभिमान कर परो न जे अरब खरबपति है, तो एक 4-6 महीना मांई बा हगळी माया हाउटी ज रोड माथे आ जावे। तो ईश्वर री एक आ कुदरत है, इने तो कोई भी नी पहुंच सकियो। तो टीकू राम जी, खेराज धणी, कवियां लोकां कह्यो है के भाई आदमी ने कदे भी मान गुमान नी करणो। और जको कहे नी कि आदमी री होशियारी करिया हूँ धनवान नी बणिया करे। कारण के कवि लोग विद्वान कहवे है कि भाई अपणा कर्म करता रहो, अर भगवान फल देई, कर्म अच्छा करो। जणा कह्यो, करो तो आछी करो, अर बुरी विचारो ना। अगर चाहे थे किणी भलो नी कर सको, तो कोई गरीब रे बेटा रो घर तो मती बिखराओ। भाई हाव फालतू रे मायने ही, एन उण गरीब रे पांच बेटा, एक मोटोड़ा रो मुश्किल हूँ हगपण हुवे। अब बे आयोड़ा के लो सा थारे परिवार अन चार जणा ने हेलो कर दो, जको मैं रिपियो नारियल हाथ में दे दां। अब वो पापी कपटीड़ो देखे रे, म्हारे बेटो, अरे छोरा रो निकेवळो हगपण हुवे है। अरे भाईड़ा, आ बात री तो मने भावे कोनी। के आपरे घरूं खातो खातो रवाने हुवे, आन के, हुणो काका, हमें मैं घणा ही बरस सहन कर लिया, हमें मने बात सहन को वे नी। अबे तो बेचारा कोई बोलिया ही कोनी। अरे। अबे आयोड़ा गनायत के, ओ हगा कुण है? के म्हारे काका बड़ा में भतीज है। हाँ भाई बोल, के हुयो? तो के मैं पहली ए बैठा हगा पूछो अन कह्यो कांई थारे मोटोड़े छोरा ने मिर्गी आवे। के आयोड़ा कह्यो, रा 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 रा, हमारा पतो रुळ जावता। अर छोरी ने बेरो नी देवता। के है करी, ए बैठा हगा अन पूछो नेम धर्म देन। मैं कणा कह्यो, मिर्गी रो कह्यो सा मैं ब्याई जी थाने? के नहीं, थे तो को कह्यो नी, पण बायड़ा मिर्गी आवे जणा हगा, ओ मने हगपण मंजूर कोनी। अब बिने तो घणी मिर्गी नी आवे। नी आवे। पण के 100 तो बीणती न एक ठेवो। एक ठेवो दियो जको वो हगपण बिखेर दियो। तो बिने पछे खेराज राम जी भगवान ही बिने माफ नी करे है। यूं आडी रो देवाळ और गौ मार बराबर हुया करे। अरे, अरे। करो तो आछी, करो बुरी विचारो नाय। अरे कोई रे कसर पड़े ज्यूं मत करो रे बंदा, इण ओछी उम्र रे माय। अरे, अरे। अगर थे किनोई भलो नी कर सको, फायदो नी करो, तो भी नुकसान तो मत करो। हाँ, बुरो मत करो। तो देखो कवि लोगां रो ओ अलग-अलग विचार बतायो है। अरे, अरे। अब आपने केवूं, एक है जको रूपनगर नाम रो एक बहुत ही बड़ो नगर हो। अरे, अरे। बिण नगर रे मायने राजा रेवे भद्रसेन। भद्रसेन। अब वो भद्रसेन राजा जको बहुत ही अच्छा संत महात्मा पंडित बिने उठे गढ़ में आवे। अरे, अरे। पण खेराज राम जी, बिनी आदत कांई के विवादी ज्यादा हो। ओहो। तो के आदमी ने कदे भी विवादी नी होणो। नी होणो, नी होणो। भाई देखो के खेराज राम जी, टीकूराम जी, एक आ बात है। हाँ। अब वो कैंपर है जको के प्लास्टिक रो है, स्टील रो लोटो पड़ियो है। पड़ियो है। अब टीकूराम जी के प्लास्टिक रो कैंपर है, न खेराज धणी केवे। मैं को नहीं, नहीं, वो तो है नी, पीतळ रो है वो। हाँ। जणा बस दो तीन बार केवो जणा आप समझदार तो समझ जाएगो। हमारो कांई जिदा, अरे हाँ भाईड़ा, कलर करियोड़ो है, पण है पीतळ रो। हाँ, हाँ। क्यों? हाँ। झूठो हाव विवाद करे नी। मतलब। समझदार आदमी कदी झूठो विवाद नी करिया करे। जद 84 बोलां में कह्यो, वाद विवाद होइए नहीं। समझदार आदमी जो संस्कारवान होय नी, तो बिल्कुल भी नी ठा के मैं सच्चो हूँ, पण बो के, हाँ, नहीं, नहीं सा, थे केवो जकी बात सही है। सही है, हाँ। कारण भरिया सो हबळके नहीं, हबळके सो आधा। आधा। मरदां संधि पारखा, बोलिया न लाधा। आदमी बोलते ही ठा पड़ जाई के ओ शिक्षावान और संस्कारवान परिवार रो है कि नी है। नी है। बोली ऊं ठा पड़ जाई। क्यों, इने मुंडा रे मायनूं जेर उगळी जणा बो संस्कार लियोड़ो नहीं है। हाँ, हाँ, सही, सही। बिल्कुल सही है। सही। अब भद्रसेन राजा बहुत ही विवादी आदमी है। आदमी। अब अठीनूं भगवान री एड़ी कुदरत हुई है खेराज राम जी। अरे, अरे। अरे उण रूपनगर रे मायने आपने केवूं, एक सेजू राम जी नाम रा बहुत ही मानीज्योड़ा पंडित। अरे। तो जन्म मरण री बात रा टेवा बतावे, 1 मिनट रो ही बले फर्क नी आवण। नहीं आवे। तो देखो, ब्रह्मानंद जगत गुरु, बाकी रे तो गुरु पछे बे बणे है। हाँ। और ब्रह्मा रो पुत्र है जको तो सृष्टि बणी उण दिन ही गुरु ही है। गुरु है। ठीक है नी? तो अब इण मायने ब्रह्मा जी जो सृष्टि री उत्पत्ति करे, करे। वाह, वाह। विष्णु भगवान सृष्टि प्रजा रो पालन पोषण करे। करे। और जद पृथ्वी माथे ज्यादा पाप फैल जावे, जद त्रिनेत्र महादेव आपरो तीसरो नेत्र खोल परा और महाप्रलय कर दुष्टां रो संहार कर देवे। कर दे। वाह, वाह। तो तीन ही देव है खेराज राम जी, अरे, अरे। और तीन ही देवां ने तीन काम सौंपियोड़ा, उत्पत्ति, स्थिति और संहार। ए तीन ही देवता रा तीन ही काम है। अरे, अरे। अब जको उणी टेम रे मायने पंडित जी सेजूराम जी आया है न हैंग बैठा होया, ओ हो हो हो, आओ दादा, आओ गुरुजी, पाए लागा। पधारो, पधारो। बहुत ही अच्छो आदर सत्कार दियो। दियो। अर उण जागा राजा कह रे कामदारां, बढ़िया अच्छो गुरुजी ने आसण दो भाई। कारण के भाई जगत रा गुरु है। हाँ। अरे, अरे। अब उण जागा बैठा बैठा वार्ता चलणी शुरू हुई, कही के ए बापजी, म्हारे कांई गुरुजी आप थोड़ो पंचांग देखो खनी। अब मैं करूँ तो कोई काम फायदे ने, अर वो हो जावे कुफायदो। कुफायदो। तो बापजी, मैं 60 साल री उम्र रो होगो हूँ, पण आज तक म्हारे जीव ने कदी सुख आयो कोई नहीं। कह कह री, म्हारे जीव ने बापजी कदी सुख नहीं आयो। अरे। गुरुजी कह्यो, भाई अबार मैं पंचांग देखूं और मैं थारा दिनमान केड़ा है जको जो। अब गुरुजी मीन मेख वृष में मिलाई परा न चंद्रमा न सूर्य न ग्रह न राहु मिलायो नी। कह रे भाई यूं है, थारे कर्मां रे मायने दुख लिखियोड़ो है। लिखियोड़ो है। तो भाई थारे मोटियार गळे में थारे शरीर में तावा पियो जीव ने रियो, दुख ही रियो हो। रियो। 70 साल हूँ बारे निकली। हाँ। उण बाद रे मायने थारी औलाद है जो भाई थारी सेवा करी। करी। और थारे है जको हाथ रे मायने लक्ष्मी रो जोग है नहीं। नहीं। अब भले कोई पूछे, बापजी म्हारो हाथ देखो खनी। ना। तो पंडित जी सेजूराम जी तो बहुत अच्छा जानकार है। जानकार। अब राजा देखन बोलिया, पंडित जी आप बरमाओ, मैं आपने अवोड़ो नी देऊं। पण एक बात है, आप चाहे भली किने ही बताई दो, ओ इणा कर्म हखरा नी है। तो जे राजा तेवड़े ज्यूं कर सके। कर सके, अरे सा। मैं हाव भिखारी वे बीने म्हारे जेड़ो राजा बणाई सकूं। हाँ, हाँ। पंडित जी कह्यो, राजा, अरे। आप एक देशपति राजा हो। और भद्रसेन जी, आप हूं मैं विवाद नी करूं, पर जो जकने गरीबी लिखियोड़ी है, तो बीने महाराजा ही बीनी गरीबी दूर नी कर सके। राजा कह्यो, गुरुजी, आ बात मैं आपरी नी मानूं। तो पंडित जी कह्यो, चाहे मानो और चाहे नी मानो, म्हारे माडे मनावणा हारे गोळन कोई पाईजे कोनी। मैं बिण आदमी रो लिलाट, चेहरो और हाथ री हस्तरेखा देखते ही कह दूं कि इने सुख लिखियोड़ो, दुख लिखियोड़ो। अरे, अरे। राजा कहे, सा, मैं नी मानूं। तो देखो राजा, मैं आप हूं विवाद नी करूं, आप एक देशपति राजा हो। हाँ। राजा देखन बोलिया, तो मैं एक बहुत ही रईस आदमी ने बुलाऊं, बीनी मस्तक रेखा, हस्तरेखा देख और आप बताई देजो कि बिण आदमी रे सुख किता साल लिखियोड़ो है, दुख लिखियोड़ो है, नी है। अरे, अरे। अब उणी टेम रे मायने टीकूराम जी खिराज धणी देखो, राजा एक चाल चली। देख बोलिया, पंडित जी बैठा अठे हथायां करे है। करे। एक कामदार ने कह्यो कि म्हारे जको बगीचा री देख रेख करे नी, हाँ, बाबा। वो गरीबियो बागवान। हाँ। बीने फुर्ती हूं अच्छो बढ़िया नवा धोवाई परो। और बीने बढ़िया चूरी भाटा रो पाउडर बीजो लगा चेहरे रे। हाँ। और राजसी पोशाक पहराई दो महल रे मांय। तैयार कर दो बीने। है के राजसी पोशाक, अर माराला बे होने रा कड़ा, हाँ। अर वो 1.25 लाख रो हार पहराई दो। पहराई दो। अब कामदार उठूं दो रड़किया खाता खाता। अब उठूं गया र सीधा ही दौड़िया दौड़िया बाग रे मांय गया है। गया है। अब उण बाग रे मांयने एक वो जीतू नाम रो बागवान रियोड़ो। रियोड़ो। अब उण जीतू ने बुलान लेन आया। वो देन बोलियो, कामदारा, बात कांई है? हाँ। के आज थारो भाग्य उजागर हुए है। हुए है। अर तू हाल तो खरी। हाल खरी तो है। अब फटाफट गर्म पाणी री बाल्टी लाई परान बे कामदार मोरां हाथ देन हकरो मेल उतारियो। उतारियो। क्यों जीतू आळू घणो, डाढी बधियोड़ी। अर पींडियां रे माथे हाप गोयड़ा मंडियोड़ा बे धोळा धोळा बो। क्यों के पछे हिनान करतो कोनी। आडिया जमियोड़ा। हाँ। अब भाई जीतू ने एकदम बढ़िया बणायो, देखो थाने जाणे हमें लाडो बणान हमें ने बरात चढ़ाई। चढ़ाई। केसरियो हजारी, गुल रो फूल, चंपे री तीजी पांखड़ी। अरे, अरे। हमें बीने कह्यो थने होळे होळे तो बैणो है। हाँ। अर बठे जान कुर्सी माथे एकदम ठिमराई हूं बैठणो। बैठणो। और सिर्फ हाथ यूं कर, गुरुजी प्रणाम, इतो कर। और बैठ जाइए। और बोले बोल बैठ। बैठ। क्यों घणा बोलियो तो मामलो गड़बड़ हो जाए। गड़बड़ हो जाए, बस कोने, कोने जाए। क्यों गरीबी हो। हाँ, गरीबी हो। अब बिने बे कामदार हाथे बेवन के जो हुकम धीरे धीरे, जो हुकम आप धीरे धीरे पधारो। अब बे पंडित जी ने चक्कर में नेकणा। हाँ। अब राजा कह्यो, एक राजकुमार आवे है पंडित जी। हाँ। तो राजकुमार री भाग्य रेखा आप बताओ। बताओ। अब उणी टेम रे मायने लान कुर्सी माथे बाणियो न हामी पंडित जी बैठा। बैठा। पंडित जी बिने चेहरे हामी झांकियो। तो देखो खिराज जी, एक हाव गरीब हुए ने बिने चाहे केड़ी पोशाक पहराई दे नी। वो अमीरी रो एक शरीर ही अलग हुए। अलग, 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 हाँ, अलग। चौमासा रा मामूलिया वे नी, हली बरसात वे ज्यूं। हाँ, ज्यूं। वो अमीर एक अलग वे। होय, होय, होय। अर एक नकली अमीर करनी चावे। हाँ। कोई चमकीला कपड़ा पहरणा नी वे। वो कहे नी, मोली बाई राम राम। अरे भाईड़ा, म्हारो नाव थाने कुण बतायो? हाँ। के थारो उणिया ने ठा पड़े के। हाँ। के थे हो तो मोली बाई ज। हाँ। ठीक है न, तो चेहरे हूं ठा पड़ जा। पड़, पड़, पड़ जा। अब उणी टेम रे मायने राजा देखन बोलिया, पंडित जी, ए है राजकुमार, म्हारे कोई रिश्तेदार है? हाँ। बताओ, आरो भाग्य केड़ो है? केड़ो है? पंडित जी कह्यो, थोड़ा म्हारे नेड़ा लेन आओ। हाँ। पहली तो चेहरे रे हामी झांकियो। झांकिया। जो कुछ लिखा लिलाट में मेट सके ना कोई, कोई। कोटि यतन करके देख लो अनहोनी नहीं होय। होय। अब लिलाट री भाग्य रेखा देखी, पंडित जी विचार करियो तो एक नंबर रो गरीब है इणी रेखा तो। हाँ। लो, हमें कंवर साहब ने को हाथ बतावे। हाँ। हस्त रेखा देखी, बिल्कुल एक नंबर रो कर्म ठोठ। हाँ। और सहजूराम जी पंडित देखन बोलिया, हे राजा भद्रसेन जी, वाह, वाह। बुरो मत मानजो, के राजा न काजा, कानां रा काचा न बचनां रा हाचा। हाचा। जळ जोगी जमराज अग्नि से अलबत डरणा, और भूल चूक महाराज भरोसा कदेई नहीं करणा। करणा। आप हो राजा, हाँ, हूँ। मैं हूँ पंडित। पंडित। तो आप, मैं तो देखो चाहे गर्दन कट जा तो मने सच्चो शब्द कहणो पड़ेला। कहणो पड़े। जकी बात है बा ईज कहूँ। कहूँ। कारण आ भगवान री है मेहरबानी। हाँ। और म्हारे ज्योतिष विद्या सीखियोड़ी है। हाँ। अर हस्तरेखा रो मैं जानकार। जानकार। तो बताओ ए कंवर साहब, कंवर साहब। और केड़ो सुख दुख है? हाँ। कयो सा, है तो मने कंवर साहब तो थारे लागे कोई नी। कोई नी। ए तो नकली बण्योड़ा कोई फोटोकॉपी है। हाँ। है के है डुलकी पलो फाट गो, काले दे पारा पाड़ियो साट गो। ए कोई राजा रा कंवर को है नी। तो ओ इण नगरी रे मायने पहले नंबर गरीब, इणूं गरीब तो कोई संसार में को लादे। है के है करी एक कुटिया में टपड़ी में रेवे, बेड़ो ओ आदमी है। अर हमें ओ गरीब है, अर इणी उम्र है 73 साल री। ओ 73 साल जीवेला। जद तक अंतिम सांस ले जिते ओ गरीब हीज रे। के करी, ए राजा, ओ तो गरीबी में जन्म हुयो, गरीबी में मोटो हुयो, न गरीबी में मरेला। मरेला। इण जीव रे वास्ते कदई एक री दो हुवे कोई। अरे राजा देखियो, आ रा रा रा, वा रे पंडित जी, वा रे पंडित जी, धन्यवाद है थारी विद्या ने। विद्या ने। अरे राजा देख बोलिया, ए पंडित जी, मैं आप हूँ क्षमा चाहूँ, मैं आपरी परीक्षा लेवणे वास्ते ओ म्हारे बाग रे मांई बागवान रियोड़ो है। बिल्कुल गरीब है, एकल बादूर ही जे पनियो पतियो ही कोनी। हाँ, वो गरीब ही हो, जण मैं कहो भाई थारे रोटी कपड़ा री कमी राखूं कोई नी। हाँ। अर म्हारे पेड़ पौधा री कटिंग करणी, पाणी पावणो, खाद देणो। हाँ। बिल्कुल, आ तो मैं थारी बात मानी हूँ। मानी। पण एक बात है गुरुजी, मैं देशपति राजा हूँ, अर मैं जे इने म्हारो आधो धन न आधो राज देऊं, तो मैं इने अमीर बणा सकूं। पंडित जी कहो, राजा, मैं विवाद नी करूं। इणे कर्मां रे मायने सुख लिखियोड़ो ही कोनी। है कि इणे कर्मां में सुख और लक्ष्मी लिखियोड़ी नी है। अरे। ओ है कर्म ठोठ। राजा कहो, गुरुजी, ये बात मैं नहीं मानता आपरी। है कि बिल्कुल मैं हुंकारो नी दूं। और एक दिन आप आजो, 4-6 महीना आप रुक जाओ। 6 महीना बाद रे मायने, अर मैं कहूँला, गुरुजी, आपरो वेद शास्त्र तो है झूठो। अर देखो, गरीबियो ओ राजा बणियोड़ो, इने मैं गढ़ बणाई दियो। और एक राजा री राजकुमारी रे साथ में इणो मैं ब्याव कराऊंला। ओहो, अरे, अरे। पंडित जी कहो, आ राजा, हपने में मती होचजो। हैं? कि आ थे हपने में मत सोच। अरे। म्हारे शास्त्र में और इणी हस्तरेखा में इने दुख लिखियोड़ो है। तो एकर तो कैलाश हूँ जे महादेव जी आयग्या तो बे इने सुखी होणो वरदान नी दे सके। दे सके। कारण ओ गरीबी में ही मरेला। मरेला। के राजा ने रीस आई, नहीं पंडित जी, मैं इने एक दिन राजा बणान छोड़ूंला। छोड़ूंला। तो के भगवान अगर जे मने जीवतो राखियो तो 6 महीना आइन मैं थाने खबर पूछूंला। अरे। और पहला मैं विवाद नहीं करूं। नहीं करूं। मने थे राजा छोड़, अर इने थोड़ो घणो ढंग रो मकान, अर इने कठे गरीब घर में ब्यावड़ो हो जा तो म्हारूं थे बात करजो। हाँ, कर बड़े। अरे, अरे। इने ब्याव रो सुयोग लिखियोड़ो कोनी हो, आखी उम्र अकन कंवारो हीज रे। राजा कहे, नहीं, मैं नहीं मानूं। और मैं 4-6 महीना पहला पहला इने राजा बणान छोड़ूंला। तो ठीक है राजा साहब, और मैं हमें विदा हूँ। पण राजा साहब, एक बात थे म्हारी सुण लो। भाग वे जो भागां में कर्म में लिखियोड़ो वे है कि लिखिए अनुसार ज मिलिया करे। भाग हूँ ही खेती नीपजे। देखो, तमाथेर का कह नी कि भाई भगवान री मेहरबानी, अजे कदी बाजरी अपणे। हाँ भाई, मोल खरीदणी री जरूरत कोनी। हम 10 बोरी की नहीं दी जा, पण टाळे भगवान मोल लेवणी री जरूरत कोनी। तो आ एक भाग है, घर में 20 सदस्य, 20 मूं किणा किस्मत तेज है। भागां खेती नीपजे, भाग हूँ ही दूजे काय। अगर खेराज राम जी, टीकू धणी किस्मत नी वे तो घर में एक बकरी रो धीणो नी राख सके। आ मैं हजारों जगह देख लियो। और अगर उण घर रे मायने मेन जको लुगाई ने बिस्वती अच्छी है, तो उण घर में गायां न भैंसियां न धीणो घणो ही रही। और अगर स्त्री ने बिस्वती करड़ी है, तो उण घर में एक बकरी नी राख सके, 2 किला दूध वे बकरी रो, अर हातवें दिन बा बकरी एक लप दूध को दे नी, आ मैं गारंटी ले लूं। जणा कवि कह्यो, भागां खेती नीपजे, भागूं ही दूजे गाय। अरे भाग बिना रे परसराम जीमियोड़ो ही घिर जाय। घिर जाय पाछो। नी लिखियोड़ो, अर बो माडे जीम लियो, तो बाकळ में जावते अड़े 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 पाछो घिर जाई। हाँ। पण बिने बो पचणो हारे कोनी। अर राजा भद्रसेन देन बोलिया, पंडित जी, आप पाछा पधारजो 6 महीनों। अर ओ आदमी अठे म्हारे जोड़े ही राजा बणियोड़ो बैठो रहे। तो ठीक है राजा साहब, मैं तो कहूँ नी बणेला, अर आप को तो आप मने बणान बताजो। अब उणी टेम रे मायने हेजू राम जी पंडित जी तो बठूं आपरा रवाने होगा। बहुत ही अच्छा विद्वान पंडित था। अरे, अरे। अब राजा मन में सोचियो रे, म्हारे आ शरत तो मैं पंडित जी हूँ राख ली। राख ली। पण अब यूं करो भाई, इण जीतू ने बुलावां। म्हारो एक मित्र राजा है। हाँ। तो अठूं 100 कोस माथे अंग देश है। है। उण अंग देश रो जको माणक राज राजा है, है। जको बिने धन दौलत रो तो कोई पार ही है कोई नी। और 20,000 60 एकड़ बिने कने जमीन है। जमीन है। जको तो बा आपरे हाळी मसूदिया कनूं खड़वा है। हाँ। और बाकी रो सब है जको हासल अलग आवे है। आवे। तो जे राजा माणक राज रे उठे इण जीतू ने भेजियो हूँ, बढ़िया अच्छी वेशभूषा, बढ़िया सिनान बिजोग कराय, अर मैं एक खत लिखूं। लिखूं। हे राजा माणक राज, आपां बचपन रा मित्र हां। हाँ। और मामा बुआ हूँ आपां मासिया ही भाई हां। भाई। तो आपरे कोई संतान है कोई नी। कोई नी। सिर्फ एक लड़की है, लड़को नी, राज कुण हंभाळे? हंभाळे। तो मैं इण जीतू राज ने मेलूं आपरे नगरी में। नगरी में। जको आप इने धन दौलत दे परो न अच्छो एक महल बणान दे देजो। दे देजो। अर जे आपरे दिमाग रे मांई बैठ जावे तो आपरी राजकन्या इने परणाई देवो, तो बहुत ही समझदार, संस्कारी, पढ़ियो लिखियो लड़को है। लड़को है। अब राजा वो प्लान करियो। हाँ। अब राजा एक बढ़िया खत ले परो सिद्ध श्री और लिखी रूपनगर से राजा भद्रसेन और राजा माणकराज जी ने महाराज जय श्री माता जी री। अब उण कागज रे मांय लिखियो कि जके आदमी ने मैं इण जीतू राज ने आपरे कने भेजूं, ओ भी राजवंशी है, कोई गरीब घर रो नी है। ओ आपरे कने आवे तो आपरी इच्छा हूँ आपरे राज मूं चौथो हिस्सो, पांचवो हिस्सो है जको इने दे देजो। और इने महल बणा और आपरे कने राखजो। और अगर जे आप म्हारी बात मानता हो, तो आपरी कन्या एक ही लड़की है। लड़की है। अर वा लड़की इने परणावो जणा ओ आपरो जवाई बण जाई। बण जाई। और कदेई आपरे जीव ने सांसो रेवे कोई नहीं। अब वो कागज लिखियो तो वो भाई जीतू तो हाव अनपढ़ हो। अनपढ़। अरे। क्यों के वो नैनप ही बिने मायने छोटो तक माता पिता जाता रिया। जणा उणने खेराज जी कुण पढ़ावे? जणा कह्या करे कि भाई अनपढ़ आदमी जे आपरी मौत रो ऑर्डर, फांसी रो ऑर्डर जे लिखर खूजे में घात दे नी, हाँ। तो ही वो लेन जातो रहे। जातो रहे। तो हमें आजकल रे समय में खेराज जी कह्यो है, पुराने समय में ही पढ़ियो लिखियो आदमी तो होशियार होतो। हाँ, पण हमें जको इण 21वीं सदी में केवे कि अनपढ़ आदमी आंधे हूँ बदतर हुया करे। हाँ। आंधे रे तो हिरदे री खुलियोड़ी वे, हाँ। अर बिने याद करी वे। अर वो अनपढ़ आंधे भी फोरो हुया करे। अब वो कागज राजा लिख लिखा न बढ़िया अच्छी तरह पैक कर कागज ने गूंद चेप दियो है। अरे। ठीक है। अर कामदार ने कह्यो रे भाई जाओ अपण उण बागवान ने बुलावो। अरे। अर म्हारे न पंडित जी रे हुयोड़ो है जिद। जिद। अर जिण दिन मैं विवाद में हाचो हूँ, उण दिन मने नेचे हूँ रोटी बाई, नेचे हूँ नींद आई। अरे। अब वो जीतू आयो ना, आवते ही कह्यो रे भाई बढ़िया अच्छो नहा धो, नवा तो कपड़ा पहर ले। अर थने एक गांव तरे जाणो पड़ी। पड़ी। ओ मन में जाणियो रे भाईड़ा, राजा केड़े गांवतरे मेले है। अठीने तो बैसाख जेठ रो महीनो, तावड़ो पड़े है। अर हूँ तो मारा मुंडा लुकाऊं उठे बाग रे मांय रूंखड़ा रे हेठे, घड़ी घड़ी रांगोच हिणा ती दे देन हूँ। तो ओ खेराजी एक कायदो हुया करे है के जको करम ठोठ हुई, चोटो लिखियोड़ो हुई। हाँ, हाँ। एक तो री हगळा ऊं हली आई। हाँ। हर दिन लुगाई टाबरां ने गाळियां काढतो ही रे। अरे। एक भूख ही हली लागी। हाँ। अर नींद ही हली आई। हली आई। अर हर दिन घर में खटापट, खटापट, खटापट चलती ही रे। जणा कवि कह्यो है के रोजीना री राड़ आपस मांय आछी नहीं। डेली लुगाई न धणी न, कणई बाप न बेटो न माँ बेटो न खटाखट खटाखट करे, बो यूं उगे न बो यूं, आ मने परसण कोई नी। रोजीना दांत बाजूड़ो करूँ कोई नी। एक दिन हगड़ धाप न लड़ लो। हाँ, रोज री दांता किसी घर मांय नूं रिजक ना आई जावे। रोजीना री राड़ आपस मांय आछी नहीं रे, बणे जठा तक बाड़, चटपट कीजे चकरिया। चकरियो कवि कह्यो के राड़ रे आडी बाड़ भली है। अरे टाळे भगवान, कोई दिन एड़ो भद्रा रो चौघड़ियो आईगो वे और एक छोटी बात के लोटो गुड़ाई दियो और बा बात बधता बधता पगां नीचे जमी फोरी आईगी वे, तो बा विकराल रूप ले ले और पूरो घर परिवार ने बा खत्म कर सके, नष्ट कर दे। इतनी रीस और आ खटपट आपस में खराब हुया करे। अरे। अब उणी टाइम रे मायने जीतू मन में जाणियो रे बायड़ा, रुलाई दिया, आपां तो होरा बैठा अठे। अर सुबह जको कलेवो करन जावता बाग में। अर पछे राजा रे उठे आन बढ़िया जीम लेता, देपारो कर लेता। अर हिंजिया रा ब्यालू करन हुआ जो सुबह हूँ तो 7:35 माथे उठूं। अर ओ केड़ो गांवतरो आयो है। अब ले भाई जीतू ओ कागज और अठूं थने सीधो ही अंग देश जावणो है। जावणो है। और राजा माणक राज रे हाथ रे मायने ओ कागज देणो। देणो। और थने दूजो के नी बोलणो। बोलणो। ओ देखियो, आ रा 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 रा, अंग देश राजा के 100 कोस है। हाँ। ओ को रुलाई दिया बुरी सोगन। हाँ। हो को कोई एड़ा तावड़े में जाईजे। जाईजे। हूँ तो मार्ग में हेजो हूँ, फेंकड़ बोल जाई मारा तो। पण हमें राजा रो ऑर्डर है, जाणो पड़े। राजा कह्यो, देख, इण बात में भूल आयगी, ठीक नी रहे। अब उठूं वो जीतू राम है जको कागज ले परो न रवाने हुयो। तो अब देखो आपने केवूं बेवे है, 61 62 लपूक लिखतर काना ऊपर आखर, गुदी रे लारा कर फटकारा बाजे है। अर कड़ो मंगरो आवे जठे करे अंधारी छट, अंधारी छट, 66 ताई डंका लागे। अरे, अरे। अब उठूं 5 कोस माथे एक छोटो गांव आयो। अरे। बठे थोड़ी देर रुकियो, पाणी बीजो पियो है। पियो है। अर बिणूं 7 कोस आगे आपने केवूं एक दादियासर नांव रो नगर आयो। आयो। बिण नगर रे मायने उण जीतू रे कोई बचपन रो एक दोस्त हो। अरे, अरे। जणा बो वठे आपरे नानाणे आयोड़ो हो रूपनगर। ओहो। जणा जीतू अर बो आपने केवूं एक रूपम नांव रो हो मित्र। अरे। ए दोनों ही बचपन में भेळा रियोड़ा जो एक दूजे ने ओळखता। के भाई दादियासर में आपणो मित्र ही रेवे। हाँ। आ भूखो हो जको सीधो ही दोपारी टाइम में बठे पूगो। अरे वो रूपम बड़ो राजी हुयो। हाँ। ओ हो हो हो, आओ भाई जीतू राज, आओ भाई जीतू राज। अब बहुत अच्छो आदर सत्कार दियो, बैठाणियो, अर भोजन करायो। करायो। तो भाई जीतू राज, थने तो इत्ता बरस हुगा, कदी अठे देखियो ही कोनी। हाँ, कठूं आयो तू? तू की जगह रे? के मैं तो राजा रे बागवानी रो काम करूं बगीचा में। हाँ। अरे भाईड़ा, राजा ने की कुमत हूजी जको एक काटा केड़ो ही कागज लिखन दियो है। दियो है। और अंग देश जाणो भाईड़ा, मैं तो अठे आयो जिते आळगो, मारे पगां रे छाला हुगा। हुगा। अर हमें जे मील भरियो ही पियो तो मने ताव चढ़ नहीं। तो थू मारो बेली आदमी है, अर जे प्रेम राखतो वे, तो ओ कागदियो जे अंग देश पहुंचाई दे, तो जिंदगी में थारो मैं एहसान भूलूं कोई नहीं। तो वो रूपम बहुत ही भलो हो। अर वो ही है जो कोई ने हाई नो जो ब्यावड़ो भी नहीं होड़ो कोन, गरीब हो। एक जेड़ो। अरे। रूपम देख न बोलियो, रे भाई, थू है जको आ बात केवे, मने ताव चढ़गो। अर मारे छाला हुगा। तो हमें अण पगां ऊं 80-85 कोस अंग देश है। हाँ। तो भाई मैं थारी आ बेगार काट। पण इमें लिखियोड़ो कांई, थूं ई पढ़ियोड़ो नी, मैं क्या, हाँ, कागद खोलणो नी है। हाँ। अर जे किण कने पढ़ियोड़ा कनूं पढ़ावे तो उणरा करम ही खुल जावे। खुल जावे, हाँ तो आज। पण वो तो करम ठोठ रेगो। ठोठ रेगो, खुले के। अब देख बोलिया, राजा दियो है न पाछो राजा माणकराज रे हाथ में देणो। देणो है। अब वो रूपम कह्यो तो थूं थारो आराम हूं 2 दिन 4 दिन भली रेजे। ओ कह्यो हटके तो पाछो जाऊं तो आगे ही धणियां रा राजा रेगा। ओ थूं दे एन आराम हूं नेचे हूं आजे। आजे। मैं 5-7 दिन होई नी आया ने, जणा हूं मारो अठूं जाऊं, कहूं राजा साहब ओ दियायो। दियायो। अब उठूं वो रूपम कागज ले परो न 4-5 दिन मार्ग में लागा बीने। हाँ, हाँ। अर एक दिन शाम री टेम ही, पांचम ने शुक्रवार रो दिन हो। हाय, हाय। अर बिनो दिनमान घरे आवणो हो। आवणो। कह नी लिखिया बिना कदई मिलिया नी करे। मिलिया नी करे। नी करे। अब वो सीधो ही दिन रो बदाणो, अर अंग देश रे मांई पहुंच यो। अंग देश रे एन गढ़ रे आगे गियो, कामदार ऊभा, हाँ भाई, जावे तू? के साहब, भद्रसेन राजा मने भेजियो रूपनगर हूं। और राजा माणकराज जी हूं मने मिलणो है। अरे, अरे। और भद्रसेन जी रो नाम हुणियो न कह्यो रे भाई, ये तो आपस रे में यां रे रिश्तेदारी है। और बहुत ही प्रेम न बड़ा आदमी ने भेजियो। और सीधो ही राजा हूं जान नमस्कार करिया। करिया। राजा देख बोलिया, रे भाई तू? के मैं रूपनगर हूं आयो हूं, राजा भद्रसेन जी मेलियो है। मेलियो है। अब देख बोलिया, भाई इनी खातरदारी में कोई फर्क मती राखजो। अरे। बढ़िया अच्छा भोजन बीजा कराया है। हाँ, हाँ। राजा आदेश दियो, बढ़िया अच्छा बिस्तर और बढ़िया माचो ढाळजो। अब उण रूपम रे वास्ते हिंगलू पाया रो बढ़िया तो एक हूतरो माचो ढाळियो है। और ऊपर खेराज राम जी बीने 18.5 किला रो घासियो बिछायो है। और ओढ़ने वास्ते बढ़िया आपने के मूंगिया कलर री रजाई लाई दी है। अब वा रजाई लाइन पगोती मेल परान कामदार कह्यो रे राजा के इनी सेवा करी करणी। अब उण घासिये रे माथे अगल तकिया, बगल तकिया, हिचकी तकिया, खुणी तकिया, गुद्दी तकिया, नाक तकिया, एडी तकिया, तकिया तकिया लान मेल दिया। ओहो, अरे बस। और अब रूपम जी बढ़िया आराम करो। हाँ, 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 हाँ। अब रूपम कायो होयोड़ा हुतो हुतो खर्राट करे, जण पलक खोलियोड़ी हीरो होंडा करे ज्यूं। हाँ, डुक, डुक, डुक। और सुबह भगवान दातार किरतार री टेम हुई है। हाँ, हाँ। पो फाटी, पगड़ो भयो, जागी जिया जूण, उठो राजा भोजरा, थे दो चिड़िया ने चूण। चूण। अब सुबह दातार किरतार री टेम हुई है। अर उठ परो न पटापट कुल्ला दातण करिया है। करिया है। अर आपरा नित नेम हूं निवड़ परो, अर हाथ मुंडा धोइन जान राजा रे हामी ऊभो रे। यो। राजा देख न बोलिया, रे भाई, अर म्हारो प्रेमी राजा भद्रसेन जी कांई कह्यो थने, कीं हमचार कह्या? हाँ, कह्या। तो के सा राजी खुशी रा तो समाचार कह्या है। कह्या है। अर एक हुक्म वो कागज लिखन दियो है। दियो है। जको मैं तो इने नी खोलियो सा। हाँ। राजा कह्यो, ला। हाँ। अब राजा वो कागज खोल देखे, क्यों डाक तो बीचे पलटीज गी। हाँ। डाकिया पोस्टमैन ही चेंज होगा। चेंज हो गया। राजा वो कागज पढ़ियो, सिद्ध श्री लिखी, गांव रूपनगर से राजा भद्रसेन और राजा माणकराज जी ने जय माता जी री। और जो मैं इण आदमी ने भेजियो, नाम नी लिखियो। हाँ, हाँ। कारण बे करम आडा फिरे। करम आडा फिरे। मैं जो इण आदमी ने आपरे कने भेजियो हूँ, बहुत ही समझदार और संस्कारवान है। है। आपरी इंछा वे तो चौथो, पांचवो, छठो बंट आपरे राज मूं इने दे देजो। दे दो। और इने धन दौलत और कई गांव जागीरी में दे देजो। अरे। आ इतनी बात म्हारी राखणी है। हाँ। और जे आपने वो लड़को पसंद आईगो वे, हाँ। तो आपरे एक ही है लड़की। लड़की। अरे। और इने साथ रे में ब्याव कर देजो। कर देजो। कदे ही आपरी लड़की ने दुख वेला कोई नहीं। अब वो है जको रूपम थोड़ो चेहरे रो अच्छो। ओहो। अर 6.5 फुट होडी गो, ए मोटी मोटी आंखियां। अरे मस्त, ओहो। राजा हामी झांकियो, ओ हो हो। घरे बैठा ही गंगा आयगी। आगी। अर भाईड़ा एड़ो छोरो अपणे राजकन्या रे वास्ते एड़ो सुंदर तो मिलणे रो नी है। नी है। ओ हो हो, नाक सुवे री चोंच वे ज्यूं। हाय, हाय, हाय। अर देखो तो खरी भूप रो भूप कितो उणियारो सुंदर है। सुंदर है। हाँ, हाँ। अर राजा देखन बोलिया, रे कामदारां, अर भाई आज है जको फटाफट पंडित जी ने पूछो। पूछो। अर इने राजा भद्रसेन जी भेजियो है, तो मैं म्हारी राजकन्या इने साथ में परणाऊं। परणाऊं। परणाऊं रो नाम लिया न बो रूपम होठां माथे जीभ फेरी। ए भगवान, आज है जो 25 बर रा तो होगा। होगा। अर हगपणियो गरीब ने कुण बेटी देवे? देवे। हाँ, वी बंडो ट्रैक्टर वे जिवी फिरां हां। हाँ, मोटर लगोड़ा। अर जे अठे ओ सेठ बेईगो ब्याव आळो तो बेई जाई। नहीं तो भली बांडी है, बळद रे पूंछ री मन में आवे ज्यूं मन में ही जाए। हाँ, हाँ। हरी हरी चूड़ियां गमडोजी वाली ने सोवे। हाँ। पछे हाव आखी उम्र आपे ही टुकर ठाजो भली। हाँ। अब वो तो आपरो बोलो बोलो बैठगो है। बैठगो। राजा फुर्ती तैयारियां करी, हाथों हाथ राज कारखाना उठे कांई कमी ही। कोई कमी नहीं। अर दूसरे ही दिन बढ़िया अच्छा जाणकार पंडित जी ने बुलाई परा। हाँ, हाँ। अर ब्याव री है जको तैयारी करी। करी है। फटाफट उण रूपम रो ब्याव है जको राजकुमारी रे साथे कंप्लीट कर लियो। वाह रे वाह। अर राजा देखन बोलिया, जवाई सा, आपरी इंछा वे तो अब इण राज रा धणी आप ही हो। हो। अर आप कह दो कि मैं मारे है जको नगर में जाऊं, तो जता भी भंडार भरिया है मोहरां हूं, रिपिया हूं, हीरा पन्ना हूं, तो आपरे अठे रथ जोताई दूं। अर कई दिन भली आप मारी बच्ची ने है जको घूमियो। लेन घूमियो। घूमियो। ओ देख बेटो, अठे नी रां। अर ओ धन तो आपणो ही है। हाँ। भाई, इणो कोई दूजो धणी तो मैं है है कोनी। अब ओ देन बोलियो, सा, एकर नेम हुया करे है। अरे। अर मैं मारे ए जो पत्नी ने लेन एकर मारे गांव जाऊं। जाऊं। कोई भी एक शुभ हुया करे। हाँ। और बाद में हुक्म आप कहवो तो मैं अठे निवास करूंला। करूंला। अरे। अब बढ़िया एक रथ जोताई परो, अर छालो भर परा ने हीरा, अर एक छालो मोहरां, मोहरां। अर दो बढ़िया पोटली है, ते आपने केवो के साई बिजे साई तुर्रे साई बे कलदार चांदी वाला रिपिया। रिपिया। अर एक रथ भरियोड़ो धनमाल रो ने एक रथ रे मांई आप दोई धणी धणियाणी बैठा है। बैठा है। अरे राजकन्या देखियो तो टीकूराम जी, पछे बा तो राजा री पुत्री। पुत्री। अरे उण गांव री होली जयपुर री दियाली, बूबला री बहन, जलाल री हाली। अब वो रूपम गरीबियो बिण राजकुमारी रे हामी हामी झांके। उणी रापां गुदी हुई चरचे रंग लारे जाती री। जाती रे। आंगलियां मूंगफलियां, दांत दाड़म रा बीज, होठां हिंगलू ढोलियो, पछे चोटी बासक नाग। दल जी के दो पुत्र भये कन्या एक सुजान, चंद्र बदन मृग लोचनी रे रुक्मणी रे एलान। एलान। क्यों बा तो राजकुमारी। ओ मन में होचियो, वा रे भगवान, वा रे ईश्वर। अर कठूं तो जीतूराम आयो है। अर आन कागज दियो अन मारा करम खुलिया है। खुलिया है। वाह जीतूराम। अब वो तो सीधो ही आपरे दादिया गांव रे मांई गियो है। गियो। अर इतो धन दौलत हो, फटाफट सिलावटा ने बुलाई परान बढ़िया घड़वाई, पूठी पूठी जोड़ मकान बणावणो हरू करियो। करियो। अब बढ़िया महल बणायोड़ो आराम हूं रेवे। रेवे। अठीनूं आपने केवूं दसेक दिन हुया अर जीतूराम देखियो, हमें हाल जावां। हाल जावां। और जीतूराम सीधो ही पाछो गियो। गियो। अरे राजा भद्रसेन देन बोलिया, जीतूराम, केवो समाचार? हाँ। कैसा समाचार? राजी खुशी रा है? है। राजा देखियो रे, मैं इतनी बातां लिखी हूँ। ओहो। अर मारो मित्र आदमी। आदमी। अर इने एक टक्को ही नी दियो। आ बात तो हो ही नी सके। सके। उणी टेम रे मायने देखन बोलिया रे भले, हाँ। के सा, मने बढ़िया मारी सेवा घणी करी। करी। भोजन अच्छा अच्छा जिमाया। हाँ। अर हूँ तुम्हारे दो दिन रहन पाछो रवाना हो गयो। राजा करो भाईड़ा, पंडित जी री बात हाची हो जाई। हो जाए, या तो होगी। राजदेव नो कयो मैं, अर मारो प्रेमी माणकराज राजा और इण गरीबिया ने कईं नी दियो। दियो। तो हमें किकर करां? कुछ न कुछ भले उपाय करो। अरे। मैं राजा हूँ, इण गरीब ने सुखी नी कर सकूं, जणा आ बात तो बैठे ही कोनी। बैठे ही कोनी। अब उणी टेम रे मायने राजा है जको मारे बगीचा रे खने बढ़िया तरबूज और वे मतीरा बायोड़ा। अरे। राजा देखियो इने जे यूं देवां जणा तो कहे इने भाग्य में लिखियोड़ो नी है। हाँ। और आपां यूं करो, एक बहानो बणाई दां। हाँ। देवणा तो सौ तरीका हुया करे। हाँ। अब खैर आज राम जी राजा रे उण बाग रे खने बहुत ही अच्छा मतीरा बायोड़ा। अरे, अरे। तो बे मतीरा केड़ा के जेड़ा भडाण रे मांई वे नी। ओहो। हाँ, हाँ, बीकानेर कने अर्जनसर, राजियासर, हाँ। पल्लू, महाजन उण जागा। मोटा, मोटा। हाँ, केड़ा वे है। अरे, अरे। के ऊंट, मतीरो, स्त्री, सोनो, गहणो, सा पांच चीज पृथ्वी हूँ सरे न वा बीकाणा वा। वाह, वाह। बीकानेरियो जीप रे ऊंट जेड़ो कठे पूरे भारत में एड़ो ऊंट कोनी हो। मतीरो भडाण रो ए घड़े घड़े जेड़ा मतीरा आज रे दिन वे है। ओहो। हावणू हाख रे मायने। अरे, अरे, अरे। और कांई बांरो मिठास है, एड़ो तरबूज में मिठास नी हुवे। अरे, अरे। खूपर ही जाणूं खोपरा, बीज ही जाणूं हीरा, बीकाणा थारा देश में एक मीठी चीज मतीरा। मतीरा। तो इण प्रकार रा बे मतीरा हा जको चार-पांच मतीरा री गाड़ी बांधी ई तो हाले नी। हाँ, हाँ। और ओ मन में विचार करियो, जीतूराम बागवान देखियो, राजा म्हारे माथे नाराज होगा। और आज राजा ने ले जाने बढ़िया एड़ा मीठा मतीरा भेंट करां। हाँ, हाँ। के राजा साहब देखो, मैं केड़ो आपरे बगीचे ने है जो संभाल राखूं। अरे, अरे। और हर पेड़ पौधा बेलड़ियां रे मांई टेमो टेम पाणी पाऊं। अरे, अरे। और नेचो राखो जण देखो केड़ा फल मिलिया है। ओहो। धीरे धीरे ठाकुरां धीरे सब कुछ होय। ओ। माली सींचे बेलड़ी ऋतु आयां फल होय। अब खिराज राम जी ओ बड़ा बड़ा मतीरा ले। अरे, अरे। अर जान कयो, राजा साहब, आज आपरे वास्ते बहुत अच्छी भेंट लेन आयो। अरे, अरे। और राजा वे मतीरा देखिया, मन में विचार करियो के चलो आपणो भेंट लेन आयो है। अरे इने जो काम कह्यो वो काम तो ओ म्हारो नी करियो, पण इने खुद रा ईज करम आडा फिरे है। क्यों किस्मत री बात हुया करे। पण हमें एक दूजी स्कीम भळे होचां। अरे। एड़ो कोई तरीको करां जको इने पतो भी नी लागे। अरे। अरे ओ आपरी कुटिया में जाय उण मतीरा ने फोड़ी जणा इने जिंदगी रो धन मिल जाई। अरे, अरे। अब राजा पूगा तो बा पांच मतीरा रे मांयनूं चार तो मेल दिया। अरे। और एक ज्यादा बड़ी साइज रो मतीरो हो जको राजा खुद आपरे हाथ ऊं छोटी सी एक बीने बा टाकी लगाई, आपां जकने मारवाड़ी भाषा में कां भाई ढेबरी लगाई। ढेबरी। अब बा टाकी लगान खोतरन मांयनूं गिर काढ़ियो। अरे। गिर काढ़न उणे मांयने 50 तो हीरा। अरे। और 20 मोहर। अरे। भर परीन ऊपर थोड़ो रुई दे। पैक कर दिया। अर पाछो पैक करन एड़ो बीने बे छिलका हावळ करिया। अरे, अरे। अर उल्टो फेर दियो, ठा ही नी पड़े। हाँ, हाँ, हाँ। ए ले भाई जीतूराम बागवान। अरे। अठे तो म्हारे चार घणा मतीरा, एक थारे कुटिया में ले जान तू खा जा। अरे। ओ मन में विचार करियो, इतो मोटो मतीरो। हाँ, हाँ। हूँ तो हाव एकलो हुसेन भाई छड़ा हांडी न कोई घड़ा। भाई जे लुगाई टाबरिया वे तो बाने क्या? कौन खाए? एकलो भली म्हारे तो 4 दिन ही निठे। खूटे कोनी। अब खैराज राम जी ओ मतीरो लियोड़ो और मार्ग रे माई बेवे जण कह नी के कर्महीण हुया करे नी। वो कदे भी उन्हें है जो धन नी मिलिया करे। अब देखो बेता बेता ने कुमत हूजी, थोड़ो कम राख भाई। अब उन बेता बेता ने कुमत हूजी, देखो राजा केड़ी अब कई करी है मारे। अर जे मारी कुटिया रे मायों लिजान मेलूं, कोई हुना धन बीत गायां आई तो बड़े छांदड़ी ने बिखेर दई। ओ मन में विचार करतो करतो बेवे, राजा कहे थने इनाम देऊं। भाई ओ भाई राजा हो न ओ इनाम दियो। अरे मतीरा रे इनाम कोई मारे फूफो न भुआ थोड़ी जावे। क्यों बीने तो कर्मों में टोटो ही लिखियोड़ो। अब खैराज राम जी उठूं वो गढ़ मूं निकलियो न के बीने एक बेली आदमी उणी गांव में रहे, गरीब आदमी। अब वो एक शंकरलाल नाम रो प्रजापत। अरे। वो हामी मिलियो रे जीतू, आज भाई तो मोळो मोळो की करे? हाँ। के करा मोळा हाँ, करम ही मारा तो एड़ा ही है। अब देख राजा मने इनाम दियो है, थोड़ो घणो राजा ने। हाँ, मैं तो आ कहूँ भले कोई बाड़ काटो हुणे करे, एड़े आदमी ने राजा किकर बणाई दियो? हाँ, हाँ। क्यों भाई, काई हुयो? ओ मने इनाम दियो, परसण ओपरान एक मतीरो। मतीरो। तो बात काई, हूँ इनो काई करूँ, बचेड़ दूँ कोई, मन तो भावे कोनी। अब वो शंकरलाल प्रजापत कह्यो, भाई तू घणो ही नाराज हुए तो मारे टाबरिया ने शौक है। तो ए ले जर लीजा के नी मारे अळे मिटे। अळे मिटे। अब वो देखो कर्महीण, बिन कर्मां रे माई बे 50 हीरा लिखियोड़ा कोनी। अब उन शंकरलाल प्रजापत ने वो मतीरो दियो, न वो तो आपरो लेन घरे गयो परो। घरे गयो। और जान कुटिया रे माई तरणाई परो न हुई गो। नाराज हो परो। तो देखो खिराज राम जी, ए तोटे रा ऐलान कवि लोग बताया है के माचा टूटा, अब माचा रा बाण रा फूमदा लटके, बदाउण टूटोड़ी, कानी कानी, अर बे जींतर माला एक नहीं, आपस में ज्वाइंट करन थोड़ा हाउल कर दो। माचा टूटा रे गुदड़ फाटा, एक लीरा लीरो एड़ो गुदड़ो लेन बगेणो खंदिया माथे नेके। अरे। सुबह उठते ही पहली बींने दृष्टि पड़े तो उण माथे पछे री फिर खोली चढ़ाई। हाँ, नी थोड़ी कारी लगा नी हावळ कर दो, पण बा जींतर माळ हकरी को। माचा टूटा गूदड़ फाटा, बड़ा बिखरगा झूंपे रा। एन आंगणे मांय झूंपो न ऊपर टुचुकणो यूं खोंगो होयोड़ो न एक पाड़ू छज बिखरियोड़ो। अब सुबह उठते ही बिण खंडण माथे दृष्टि पड़े जण घर में दोता किसी होवे और तोटो, कलेश, बीमारी, ए चीजां ही जावे। माचा टूटा गूदड़ फाटा, बड़ा बिखरगा झूंपे रा, घरां आंगण में खात पड़ियो रे जण ए एलाण चार है फूफे रा। भुआ और फूफे रा ए एलाण है, पछे धक्का दियोड़ा ही बे जा कोनी। भाई एकर जमिया पछे बे पाछा पटो कराई ले। ओ तो आपरे उण कुटिया रे मांय जान होयगो। अरे। ओ शंकरलाल घरे लेन गयो मतीरो अन टाबरिया कयो, काका मैं ओ जी मां। के लाओ चकूड़ो। अब वो चक्कू लान उणने चीरियो, मांय थोड़ो थोड़ो गिर हो साइड में। अर मांयनूं में निकलिया पळपळाट, हळहळाट, जगमगाट, चमचमाट करे बे तो बस हीरा। शंकरलाल कयो, धरुंडे री मां हटके ले एक अंगोछी अर मांय बांध, अर मांय में आज भगवान आपणे छप्पर फाड़न दियो भाई। और देखो इत्ता साल हुया गरीबी में हा, पण हमें इणूं आगे आपां न्याल हो ये। अब वो तो सुबह दिन उगो न बेगो 7:35 चार हीरा ले परो न जौहरी कने गयो। हाँ, हाँ, हाँ। लो सा, म्हारे ए बेचणा है। जौहरी देखियो बेटो, ओ हीरा कठूं लायो? ए थूं कठूं लायो भाई? के यूं है सा, मैं आपरे कने बेचणे वास्ते आयो हूं, म्हारे कोई रिश्तेदारां रा है, आपने तो खाली खरीदणा वे तो हां ना रो जवाब दे दो। जौहरी फट देती रो चार हीरा रा पैसा दे दिया। तो माया ने आदेश हुया करे। अब पैसा लेन आयो न कयो बढ़िया कारीगर लेन आवां न हकरो बणावां मकान। मकानड़ो हरू करियो। दो एक हीरा भळे बेच न धरुंडे री मां रे तिमणियां, तड्डा, झेलां, झुमकां कई बे घड़ावे। अब एक दिन रो समाजोग हुयो न वो जीतूराम घर आगूं निकलियो तो घर रो एक तरीको ही अलग हो। देख बेटो, एड़ो कोई चमत्कार हुयो इने। अब उण टाइम रे मांयने राजा उणने पूछियो, किकर भाई जीतू? हाँ हुकम। तो दो दिन म्हारूं है जको आईजियो कोनी थारे कने। मतीरो केड़ो मीठो हो रे? के ठीक ही हो राजा। है के है करी ठीक ही हो। राजा देखियो रे 50 हीरा हा। और हमें तो इणरो तरीको ही एक अलग हो जावतो। ओ के ठीक ही हो। तो वो थूं मतीरो लेगो कि नी लेगो थारी झोपड़ी में? हाँ। और मने वे जकी हाची हाची बात बताई दे। अरे, अरे। ओ देन बोलियो, राजा साहब, म्हारे मन में विचार आयो के इत्तो मोटो मतीरो हूं लिजान करूं कांई? अर मने भावे तो है कोनी। म्हारे एक मिंत्री आदमी है शंकरलाल प्रजापत। अरे। बिने हूं दे दियो, ए ले थारे टाबरिया जीम। राजा कयो रे करम ठोठ, आज तक मैं एड़ो करमहीण कठे देखियो नहीं। हैं? के वो कह नी के बे चोर हा जको धन रा चरू ले परा न उठूं रवाने हुया, मांयने हाप बणगा। अर वो कारीगर रे उठे झूंपड़े माथे ले जा नेके न के मांयने मोहरां बरे। बस करमहीण धन पाया नी करे। अब उणी टेम रे मांयने राजा मन में विचार करियो, ओ हो, वा रे पंडित सेजूराम जी, वा रे पंडित सेजूराम जी। अर बिल्कुल थारी बात अनमोल शब्द कह्यो के तप बिना मिले नी राज। आदमी रे मांयने कीं तो तप होवे। अर मायतां रो आशीर्वाद वे, भगवान री मेहरबानी वे तो मतलब गांव रो सरपंच ही हर एक तप बिना अर भाग्य बिना नी बणीजे, वार्ड पंच को बणावे। तप बिना मिले नी राज, भाग बिना मिले नी सज्जन। तो ए कर्मां बिना ए चीजां नी होया करे। उण टाइम में देखन बोलिया, अरे जीतू, तू भाई इत्तो कर्महीण है, एक देशपति राजा रे घरे थने भेजियो, तो हाची हाची बात बता। जित्ते तो आ बात करता ही जा, अर अठीनो अंग देश रो राजा, अर माणक राज आपरो रथ जोतायोड़ो, अर तीर्थ यात्रा माथे रवाने होयोड़ा, भाई पुष्कर राज तीर्थ जावणो। अरे, अरे। अर बेता अपणा धर्म भाई है, जको रूपनगर राजा रे उठे मिलणो है। अब उण राजा रे उठे आइन दोनों आपस में बात घात न मिलिया। ओहो। कारण ओ प्रेम हुवे, ओ एक हिये में उबकिया करे। प्रेम न बाड़ी नीपजे, प्रेम न हाट बिकाय। अरे जो प्रेम हाटां बिके तो सिर साटे ले जाय। ले जाय। तो देखो खिराज राम जी, एक तो वे है मिंत्री, एक वे निज मिंत्री, एक वे मिंत्रोळियो, तीन प्रकार रा वे। तो जो निज मित्र आदमी होई, वो केड़ी दुख तकलीफ बीमारी रे मायने आधी रात रा हेलो करता ही 5 रुपया हाथ लेन आए। एक मित्रोलियो हुई जो वो घरे हेलो करी नी, तो टाबरां ने कह दे नागौर गया है के। तो एड़ा बे काम रा ही नी व्या करे। जद कवि कह्यो, जो अपणो निज मित्र है, विश्वास हुवे तो उणने घर री लेण देण री, सुख दुख री बात बतावणी, और कपटी ने कदे नी बतावणी। वो लोगां रे आगे अपणी मसकरियां कर कर अर बिण आदमी री है जको बेइज्जती करे। मन तन री निज बात कपटी मित्र आगे कीजे नहीं। अपणे घर में सुख कितो, दुख कितो, लेण देण, माथे किता, पूठे किता, बा कदे कपटी ने नी बतावणी। अर बताणा ऊं सार ई कीं को निकले। मन तन री निज बात कपटी मित्र आगे कीजे नहीं, अर वो सुण सुण करेला घात, विश्वास दे दे भूरजी। भूरजी कवि कह्यो, वो विश्वास दे, अरे थारे वाते आधी रात रो जान दे दूं। अर बेटो आगे जान दुनिया रे आगे चुगलियां चुगलियां करी। तो एड़ा कपटी ऊं कदी प्रेम नी राखणो। अब अठीनूं है दोई राजा बात घात न मिलिया, अर समाचार पूछिया। अर वो रूपनगर राजा भद्रसेन देखन बोलियो, और सुणाओ। तो के और सब बढ़िया है, ज्यूं थे मने कह्यो, अर ज्यूं थे आदमी ने भेजियो, तो थारी बात राखी। प्रेम तो ओई ज हुया। राजा कहे, रे बात क्यांरी राखी, ओ गरीब ही तो अठे फिरे, हाव ई बंडो ट्रैक्टर भेजियो। तो भाई कांई बात राखी आप? के म्हारे एक ही लड़की और आप महलियो आदमी, मैं तो उण छोरे ने परणाई। हैं? के हैं, केड़ी परणाई? तो हमें वो कि हमारे तो आपरे गांव में रहवे है, दादियासर गांव में। और उण बाद में आई म्हारो जिण दिन भाई बुढ़ापो ज्यादा आईगो, तो पछे घर जवाई। अरे घर जवाई रे ही कुण, ओ तो म्हारो हाव कंवारो फटीड़ बैठो भाई जीतूराम तो। तो के सा, जके आदमी ने आप भेजियो न हाथे खत लिखियो नी, वो तो एक तरह रो राजा बणगो है। अरे बुलाओ भाई जीतू ने। जीतूराम, तू वो कागज लेन गियो, बिण कागज में कांई लिखियोड़ो थने ठा हो? के सा, हूँ तो पढ़ियोड़ो कोनी, कालो अक्षर भैंस बराबर। तो बिण में लिखियोड़ो हो कि भाई थने आधो राज देन राजा बणावणो है। अर जे राजा थारे दिमाग में बैठे तो राजकन्या रो ब्याव इण साथ में कर दे। अरे, अरे। तो थारे कर्म रे मोय कागले रो पंजो हो, थू वो कागज किने दियो? अरे। के वो म्हारे एक मित्र आदमी हो, बिने मैं, रूपम नाम है, बिने दे दियो। अरे, अरे। जिते तो रूपम रथ जोतियोड़ो न आवे सुसरो जी रो हुणियो के आप पुष्कर राज तीर्थ माथे जावे जो आपां ही जान मिलां, प्रणाम करां। अर राज मुकुट पेरियोड़ो, हाथ में सोना रा कड़ा, पग में सोना रा कड़ा, माया ने आदेश हुवे। माया थारा तीन नांव, फूसो, फरसियो और फरसाराम। माया वे जण कह नी, वो एक शरीर ही अलग वे। अर वो रूपम आयो, जीतू देन बोलियो, ओ म्हारे मिंत्री हो, अर देखो थे राजा बणगो। तो वो मतीरो दियो जको ई थू घरे नी लेगो? तो के सा, वो ही मैं उण प्रजापत ने दे दियो। राजा कहे, रे करम ठोठ, मैं इतनी कोशिश करी के भाई के करियां ओ आदमी है जको सुखी हो जातो, पण थारे भाग रे मांय लिखियोड़ो कोनी। जद है जको हरेक की कहनी किस्मत री बात होया करे और किस्मत बिना मिलिया नी करे। कर्म नहीं रे केशियार, जान भलाई जाय। कर्मां में लिखियो तेल खीचड़ो, घी कठाऊं खाय। घरे वो तेल न खीचड़ो खावतो, बरात में गया उठे जीमण निटगो। एक पाड़ोसण कह्यो, म्हारे दे पर खीच बणायो जको दादी एक थाळी पड़ियो है, थारा केसू जी ने जिमाय दां। केसू जी कह्यो, ओ म्हारे कर्मां रो दोष है, 20 कोस गांव अळगो आईगो, पण बेटो खीचड़ो लारे लारे आईगो। तो वो कर्मां में लिखियोड़ो वे नी। भाग बिना मिले नहीं रे भली वस्तु का भोग, दाख फळे वैशाख में जद होवे काग गळ रोग। एन वैशाख रे महीने में दाखां पाक न, मतलब अंगूर पाक न दाखां बणे नी। उण टाइम में कागला रा गळा हूज न देखो बांरी आवाज ही चेंज हो जावे। जको दाखां खावणी तो घणी बात वे, पाणी को पीजे तो लिखिया बिना नी मिले। जणा राजा भद्रसेन सेजू राम जी पंडित ने बुलाय और तीन बार पगां रे हाथ लगान प्रणाम करियो। हे गुरुवर, आप तो एक भगवान जी भगवान हो। गुरु देख बोलिया, मैं भगवान नहीं हूँ। और इस शास्त्र में जको लिखियोड़ी बात है, बा मैं बताई दूं। कारण के जो कुछ लिखा लिलाट में मेट सके ना कोई, कोटि यत्न करके देख लो अणहोणी नहीं होय। तो कर्मां रे मांय जको लिखियोड़ो है, वो तो कोई टाल ही नहीं सके। अच्छे कर्म करते रहो भाई, कर्म तो करे जणा आवे। चूल्हे री बेवणी कर बैठो, हाथ में कोटवाड़ लियोड़ो। अर उठे 24 घंटा ही बैठो रहे, काई करां राम जी, इवें आपणे टोटो ही लिखियो तो मजूरी माथे जाए कोनी। राम जी कोई उठूं पर थारे कोई बक्सो भर रिपिया रो लान थोड़ी दे। भाई कर्म करते रहो, तो मेहनत मजूरी करां तो आपां ने है जको वा मजूरी मिली। खेत रे मायने काम करां आपां, खेत री पूरी मतलब विधि हूँ रुखाळी करां, अर टेम माथे खेत बावां जण भगवान फसल देवे ही छे। तो ए कर्माबाजी हुया करे। उण टाइम में राजा भद्रसेन कह्यो, ए पंडित जी, मैं आप विवाद करियो और इण आदमी रे जिंदगी रे मायने आप कह्यो दुख लिखियोड़ो है, तो मैं नाना प्रकार हूँ है जको तरीका अपणाई लिया, पण इणो दुख तो मिटियो कोई। तो देखो खिराज राम जी, जो कर्म गति बलवान, जगत में क्या से क्या हो जाता है, निर्धन होता धनवान और धनवंती निर्धन हो जाता है। आ एक भगवान री कुदरत है। और ईश्वर देवेला जद सुख मिलेला, आपरी होशियारी करिया हूँ कदे भी नी मिलिया करे। जणा राजा माफी मांगी, हे पंडित जी, मैं आप विवाद करियो, अर आप इणी पूरी जीवन री रचना बताई, उण मांई एक तिल ही फर्क आयो कोई। जणा इण बात रो सुणने हूँ खिराज राम जी ओ ज्ञान मिले है कि अगर जो गरीब आदमी है न, जे वो राजा तेवड़ ले, म्हारे जेड़ो इने राजा बणाऊं, अर उण भाग्य में नी लिखियोड़ो तो वो कदे ही राजा नी बणे। कारण गाय मारने गया गंगा जी, पाछा आइन मार दी कुत्ती, बात रही उती री उती। तो उण भाग में लिखियोड़ो होई, जीवी होई। जो विधाता लेख लिख दिया है, बे एक रत्ती टलने रा है कोई। आ बात श्रोता ने सुणाई, केड़ी काई लागी जो कमेंट करन कहीजो सा। और अगर इणमें किणी प्रकार री भूल चूक त्रुटि हुवे तो मैं आप सब लोगों हूँ क्षमा चाहूँ साहब। बोलो श्री शंकर भगवान की जय हो।